हेलो फ्रेंड्स, नमस्कार, जय जगन्नाथ। मु सोनाली पुणी थे वेलकम करमर टेस्टी रिच चैनल को। आज पणस देके गोटे नूतन रेसिपी नहीं आसी जोड़ा चिल्ली पणस। देखा जिते सुंदर सुपर टेस्टी एवं खाइबा से बढ़िया। तो आपड़ जदि पणसरे तरकारी एवं विभिन्न आइटम खाई खाई बोर हो जाइए तो ये रेसिपीटा को निश्चय ट्राए करेंगे, आपन को बहुत ही पसंद आसब। तो चलतु देखी ना। ये मु 500 ग्राम कंचा पणस नहीं एमती छोट छोट कर काटी नहीं। एबे यहाँ प्रेसर कुकर रे देकी आमे 2टा सीटी मारिबा पर्यंत या सिझे नवा। पणस काटिबा टिके कष्ट, तो आपण हाथ में तेल लगे तो जानी किपरि कटा जाए। तो ये आमे एठी पानी नवा, अल्प पानी नवा। सिटी गोटे चामच मो रिफाइन ऑयल नहीं, हाफ चामच लुण और हाफ चामच हल्दी दबा देकी यहाँ भल से सिझे नवा। तेल दबा द्वारा आमर कौन हुए ना, प्रेसर कुकर इठा पणसर लगे ना, बहुत भल से सिझी जाए। तो देखो पणस मोर सिझी जाइए, बेसी सिझेबेनी। ये देखो हाथ में भांगी जमी भांगी जाऊँ से सिझेबे। बेसी सिझेदेले चिल्ली कला बेले टिके प्रोब्लेम आसब। तो हल्का 2टा सीटी मारिया पर्यंत यहाँ सिझे ने। तेज यहाँ गोटे बाउल को काढ़ी नौची। ये मुझे गोटे छणारे रखी नहीं, जहाँफल पणस जितक सब एक्सट्रा पानी थी से सब बाहरी जीव। तो ये मसला नहीं गोटे रसुण एवं हाफ इंच अदा एवं हाफ चामच जीरा एवं गोटे सुखिला लंका नहीं। मसला देकी आम आज चिल्ली बनैबा। तो मसला को आम ग्राइंडिंग जार रे देकी यार गोटे स्मूथ बैटर प्रस्तुत करनबा। एबे मोर मसलाटा प्रस्तुत हो जाइए। देखंतु एपटे पणस जो आम छणारे रखी सब एक्सट्रा पानी बाहरी जाइए, पूरा ड्राए हो जाइए पणस। एबे यहाँ गोटे प्लेट को काढ़ी नबा एवं हल्का हाथ रे एमती प्रेस करके यहाँ मिक्स करनबा। बहुत पेस्ट करदेवानी चकटिके यहाँ एमती हल्का हल्का प्रेस करके यहाँ बनैबा, जहाँफल खाइला बेले पाटिरे टिके लागुथिबो जे आमे पणस खाउछे बेली। किंतु यार टेस्टटा बहुत सुंदर, किए भी कहि परिबेनी हठात आमे एको पणस देकी बनैछे। एबे एठी गोटे चामच चिकन मसला एवं 3 चामच इटी पकेबा अदा रसुण पेस्ट जोड़ा बनैथिले एवं आ बळका तक आमे पछरे यूज करबा। एठी गोटे चामच रेड चिली पाउडर एवं हाफ चामच मो नीची गरम मसला। एठी हाफ चामच लुण पकेबा एवं एठी 2 चामच कॉर्नफ्लोर एवं गोटे चामच मैदा पकेबा। जदि आपन पाखे कॉर्नफ्लोर नथिबो आपण चाउल गुंडरे मध्य करि परिबे। एबे याकू सबको भल से पणस सहित मिक्स करनबा। एठी किछि पानी रो यूज करिमु, जेहेतु पणस सिझेला बेले तादरे जतक सब मॉइस्चर थिला आमे सेइथरे ही सब मसला को मिक्स करनबा। एबे हमर प्रस्तुत हो जाइछि चिल्ली पई बैटर। तबे याकू हल्का हाथ रे गोल गोल करके माको छाणी नेबी। इठी गोटे कड़ाई बसेबा एवं से रिफाइन ऑयल दबा। आज मु चिल्ली पणस पई सब पणस को मु सैलो फ्राई करछि, आपण चले डीप फ्राई मध्य करि परिबे। एबे पणस को एमती छोट छोट आकार देकी याको छाणी नबा। आपण को जे भले पसंद आपण सेही भले आकार करके याको छोट छोट करके छाणी नेबे तेल रे। पूरा लाल लाल हवा पर्यंत 2 साइड को भल से आमे छाणी नबा। जेहेतु आम ये कॉर्नफ्लोर यूज करछि, एटा बहुत क्रिस्पी लगे खाइबा पई, बहुत ही टेस्टी। आपण ये छाणिकी स्नैक्स हिसाब से खाई परिबे, बहुत ही बड़ा लगे। हठात जदि के गेस्ट आसछन्ती घर को, आपण पाखे किछि नाही पणस अच्छी, तो आपण ये बरा मध्य तैयारी करके दे परिबे, बहुत ही बढ़िया लगे खाइबा पई। तेबे यहाँ गोटे साइड हो गला परे आ गोटे साइड को लेउटेकी पूरा लाल लाल हवा पर्यंत यहाँ छाणी नबा। पणस रे तो बहुत सारा रेसिपी आपण खाइथिबे, थरे एमती चिल्ली करके खांतु, देखिबे केते सुंदर लागुछि एवं बनैबा भी बहुत सहज। आपण यहाँ स्टार्टर हिसाब रे मध्य खाई परिबे एवं भात रुटी नान सबुथिरे मध्य एटा बहुत बढ़िया लागिबो। पिलांको तो पणस साधारणतः भल लागे ना खाइबा पई। तो ये गोटे थर चिल्ली करके आप निश्चय देवे पिला को, एवं कौन खाई कहले पिला माने निश्चय कमेंट करी जणेबे। तो देखो ये मोर पूरा हो गलानी पणस लाल लाल 2 साइड क्रिस्पी हवा पर्यंत छाणी नबा।
ଏବେ ମୋର ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଯାଇଛି। ଗୋଟେ ପ୍ଲେଟ୍କୁ କାଢ଼ି ନେଉଛି। ଏତେ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି ଏବଂ କ୍ରିସ୍ପି ମଧ୍ୟ ବହୁତ ଅଛି, ବଢ଼ିଆ ଲାଗିବ ଖାଇବା ପାଇଁ। ତ ଏଇଭଳି ବାହାର କରିନେବା ସବୁକୁ। ଏବେ ସେଇ ତେଲରେ ବଳକା ଥିବା ସବୁ ପଣସକୁ ଏମିତି ଛୋଟ ଛୋଟ କରିକି ଛାଣି ନେବା। ଚିଲି ପଣସ ବନେଇବା ଅତି ସହଜ ଏବଂ କମ୍ ସମୟରେ ହେଇଯାଏ। ନିଶ୍ଚୟ ଆପଣ ଏହାକୁ ଟ୍ରାଏ କରିବେ ଘରେ। ଆଉ ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ମୋର ରେସିପି ଭଲ ଲାଗିଥାଏ ତାହେଲେ ନିଶ୍ଚୟ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରିବେ। ଆଉ ଯଦି ଆପଣ ଆମ ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଅଛନ୍ତି ତାହେଲେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ବିଲକୁଲ ଭୁଲିବେନି ଏବଂ ପାଖରେ ଥିବା ବେଲ୍ ଆଇକନ୍କୁ ନିଶ୍ଚୟ କ୍ଲିକ୍ କରିବେ, ଯାହାଫଳରେ ଆମର ସବୁ ଭିଡ଼ିଓର ନୋଟିଫିକେସନ୍ ଆପଣଙ୍କ ପାଖେ ଶୀଘ୍ର ପହଞ୍ଚିବ। ତ ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ମୋର ସବୁ ପଣସ ରେଡ଼ି ହେଇଗଲା ଚିଲି ପାଇଁ। ଦେଖିବାକୁ ଯେତେ ସୁନ୍ଦର, କ୍ରିସ୍ପି ମଧ୍ୟ ସେଇଭଳି ହେଇଛି। ତ ଚାଲନ୍ତୁ ଏବେ ଆମେ ଏହାକୁ ଚିଲି ବନେଇବା। ସେଥିପାଇଁ କଡ଼େଇରେ ତେଲ ଗରମ କରିନେବା। ଏବେ ଏଠି ଚିଲି ପାଇଁ 2ଟା ମିଡ଼ିୟମ୍ ସାଇଜ୍ ପିଆଜ ନେଇଛି, ଯାହାକୁ ଏମିତି ଛୋଟ ଛୋଟ କରିକି ତ୍ରିଭୁଜ ଭଳିଆ କାଟି ନେଇଛି। ଗୋଟେ କ୍ୟାପ୍ସିକମ୍ ଏବଂ ଅଧା ଗାଜର ନେଇଛି। ଆପଣ ଆପଣଙ୍କର ପସନ୍ଦ ହିସାବରେ କ୍ୱାଣ୍ଟିଟିଟା କମ୍ କିମ୍ବା ବେଶୀ କରିପାରିବେ। ପ୍ରଥମେ ଗାଜର ଏବଂ କ୍ୟାପ୍ସିକମ୍କୁ ଦେଇଦେବା। ଏଠି ଟିକେ ଟାଇମ୍ ଲାଗେ ସିଝିବା ପାଇଁ। ତ ଏଟାକୁ ଫାଷ୍ଟ ପକାଇକି ଆମେ ଏହାକୁ ଭାଜି ନେବା। ଭାଜିଲା ବେଳେ ଏହାକୁ ଘୋଡ଼େଇବାନି, ଏମିତି ମିଡ଼ିୟମ୍ ଫ୍ଲେମ୍ରେ ଏହାକୁ ଭଲସେ ଭାଜି ନେବା। ଏଇଠି 1 ଚାମଚ ରସୁଣକୁ ମୁଁ ଛୋଟ ଛୋଟ କରି କାଟିକି ନେଇଛି, ଏହାକୁ ପକାଇ ନେବା। ପକାଇକି ଭଲସେ ରସୁଣର କଞ୍ଚା ସ୍ମେଲ୍ଟା ଗଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏହାକୁ ଭଲସେ ଭାଜି ନେବା। ଦେଖନ୍ତୁ ମୋର ଅଧା ହେଇ ଆସିଲାଣି ଭଜାଟା। ଏବେ ଏଇଠି ଆମେ କାଟି ରଖିଥିବା ପିଆଜକୁ ପକାଇବା। ପିଆଜଟା ଟିକେ ଜଲ୍ଦି ହେଇଯାଏ, ତ ଏହାକୁ ଲାଷ୍ଟରେ ପକାଇବା। ଏବଂ ଚିଲିରେ ଟିକେ କଞ୍ଚାଳିଆ ପିଆଜ ରହିଲେ ବହୁତ ଟେଷ୍ଟି ଲାଗେ ଚିଲିଟା ଖାଇବା ପାଇଁ। ତ ଏବେ ଏହାକୁ 5 ମିନିଟ୍ ପାଇଁ ଆମେ ଘୋଡ଼େଇ ନେବା, ଜଲ୍ଦି ସିଝିଯିବା ପାଇଁ। ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ମୋର ହେଇଗଲା। 5 ମିନିଟ୍ ପରେ କାଢ଼ିକି ଦେଖିବା। ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସୁନ୍ଦର ଆମର ଭଜା ହେଇ ଆସିଲାଣି। ଚାରିଆଡ଼କୁ ଭଲସେ ଭାଜି ନେବା ଆମେ। ପଣସରେ କି ରେସିପି ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗେ ଖାଇବା ପାଇଁ ଆପଣ ନିଶ୍ଚୟ କମେଣ୍ଟ କରି ଜଣାଇବେ। ତ ଏବେ ଏଇଠି 2ଟା ମିଡ଼ିୟମ୍ ସାଇଜ୍ର ଟମାଟୋକୁ ଛୋଟ ଛୋଟ କରିକି କାଟିକି ରଖିଥିଲି। ଏବେ ସେଟାକୁ ପକାଇବା। ଏଠି 1/2 ଚାମଚ ଲୁଣ ପକାଇବା। ଲୁଣଟା ଆପଣ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାଦ ଅନୁସାରେ ପକାଇବେ। ପକାଇକି ଭଲସେ ମିକ୍ସ କରିନେବା। ଏବେ ଏଇଠି ବଞ୍ଚିଥିବା ଆମର ଅଦା ରସୁଣ ପେଷ୍ଟ 1 ଚାମଚ, 1 ଚାମଚ ଚିକେନ୍ ମସଲା ଏବଂ 1/2 ଚାମଚ ଚିନି ପକାଇବା। ପକାଇକି ଭଲସେ ମିକ୍ସ କରିନେବା। ଚିଲିଟା ବନେଇଲା ବେଳେ ଆମେ ଏହାକୁ ଘୋଡ଼େଇବାନି, ଘୋଡ଼େଇବା ଦ୍ୱାରା ପରିବା ଗୁଡ଼ିକ ଜଲ୍ଦି ପୁରା ସିଝି ଯାଇଥାଏ। ତ ଏଇଭଳି ଖୋଲା କଡ଼େଇରେ ଆପଣ ମିଡ଼ିୟମ୍ ଆଞ୍ଚରେ ଏହାକୁ ଏମିତି ଭାଜି ନେବେ। ଏବେ ଏଇଠି 2 ଚାମଚ ଟମାଟୋ କେଚପ୍ ଏବଂ 1 ଚାମଚ ଚିଲି ସସ୍ ପକାଇକି ଆମେ ଭଲସେ ମିକ୍ସ କରିନେବା। ଆପଣ ଚାହିଁଲେ ସୋୟା ସସ୍ ମଧ୍ୟ ଏଇଠି 1 ଚାମଚ ଦେଇପାରିବେ। ତେବେ ଏହାକୁ ଭଲସେ ମିକ୍ସ କରିନେବା ଚାରିଆଡ଼େ। ଏଇଠି 1/2 ଚାମଚ ଗରମ ମସଲା ପକାଇବା ଏବଂ 1/2 ଚାମଚ ରେଡ୍ ଚିଲି ପାଉଡ଼ର ପକାଇକି ଭଲସେ ମିକ୍ସ କରିନେବା। ଆପଣ ଯଦି ଛୁଆଙ୍କ ପାଇଁ ବନାଉଛନ୍ତି ତାହେଲେ ରାଗର ପରିମାଣଟା କମ୍ ରଖିପାରିବେ। ଏବେ ଏଇଠି ଏହାର ଗ୍ରେଭି ପାଇଁ 1 ଚାମଚ କର୍ଣ୍ଣଫ୍ଲୋରକୁ 1/2 ବାଉଲ୍ ପାଣିରେ ମିକ୍ସ କରିନେବା ଏବଂ ଏଥିରେ ଦେବା। ମୁଁ ଏଟାକୁ ଡ୍ରାଏ ରଖୁଛି। ଆପଣ ଯଦି ଗ୍ରେଭି ଟିକେ ବେଶୀ ରଖିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାହେଲେ ପୁରା 1 ବାଉଲ୍ ପାଣିରେ, ଛୋଟ ବାଉଲ୍ ପାଣିରେ 2 ଚାମଚ କର୍ଣ୍ଣଫ୍ଲୋର ଗୋଳେଇକି ଦେବେ। ତେବେ ଏହାକୁ ଆମର ମିକ୍ସ କରିବା ପରେ ଯେଉଁ ବନେଇକି ରଖିଥିଲେ ପଣସର ବରା, ସେକୁ ଦେଇକି ଆମେ ଭଲସେ ଏହାକୁ ମିକ୍ସ କରିନେବା। ଟିକେ ଗ୍ରେଭି ରଖିଲେ ବି ବହୁତ ଭଲ ଲାଗେ ଚିଲିଟା। ଆଜି ମୁଁ କିନ୍ତୁ ଡ୍ରାଏ ରଖିଛି। ତେବେ ଏହାକୁ ଭଲସେ ମିକ୍ସ କରିନେବା। ଏହାକୁ 5 ମିନିଟ୍ ପାଇଁ ଟିକେ ଘୋଡ଼େଇ ନେବା, ଯାହାଫଳରେ ସବୁ ଫ୍ଲେଭର ଗୁଡ଼ିକ ଏକାଠି ହେଇଯିବ। ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ଆମର ପୁରା ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଗଲା ଚିଲି ପଣସ ବହୁତ କମ୍ ସମୟ ମଧ୍ୟରେ। ଏବେ
ये अल्प टिके धनिया पत्र पकेबा। एबे हमर प्रस्तुत हो गला चिल्ली पणस, जोटा बहुत टेस्टी एवं बहुत ही चटपटा रेसिपी जोटा कम समय रे बनीगला। एबे यहाँ को आम सर्विंग बोल को काढ़ी नबा। केते सुंदर देखा जाउछि देखंतु, पूरा रेस्टोरेंट स्टाइल रे घरे थिबा सामग्री रे आम बनै नेले चिल्ली पणस। देखा को जिते सुंदर, खाइबा को मते सेते टेस्टी। आपण निश्चय पड़े गोटे थर घरे ट्राए करेंगे। आ किपरि बनिला निश्चय कमेंट करी जणेबे। ताऊ जदि आपनको मोर रेसिपी भल लगी थाए तले निश्चय गोटे लाइक करेंगे। तो यहाँ पर गोटे लेंबू एवं अल्प टिके धनिया पत्र दे गार्निश करनबा, जहाँफल यहाँ देखा आहरी सुंदर एवं अट्राक्टिव लगे। एबे आमर प्रस्तुत हो जाइए चिल्ली पणस अति सहजरे घरे थिबा सामग्री रे। जदि आपनको मोर वीडियो भल लगी थाए तले निश्चय लाइक करेंगे। तो आज पाई रहूची जय जगन्नाथ। पुणी देखा गोटे नेक्स्ट वीडियो रे।